ए राम होय के कोइले ए राम चटनी ह होय का हो अरे भैया दो ये है तना समोसा छोड़ा बुकेला हा त करवा दे अबे करे तो छोड़ दे तो मार दे फाड़ दे पहले पूछ तो उ लिया लिया कहां से ले पहले बताओ कहां से बेच के होय का चियोला ना के बेके उजर होला देखी हट देखत है ना कि चाउर बेच के लिए आइल बिया देखा मेरे से मार दे भैया हट बाप रे हम तो सोचलहु ना रही है दादा के हमर छोटकी पतो ही आई त हाथ ना छे छड़पन करी हैं बेचारी वो का करो पहले तो ठीके न रहे आदत डलले रहली चट्टी चौराहा पर जाके चाउमीन चाटत रहली गाड़ी से गिरली दिमाग फिर गई आ तब जीभ चटाका नेतु गइल ना आजिले बड़की पतो ही हमार बिया दादा हो दादा जले कुछ लिया के देम ना तले खाई ना हाँ 2-3 लड़का का माई हो गई लेकिन एगो एकर देखिला पटली का चाउर निकाला जाता थे घर ही में रहम उनका अगोरम बताई तो घर में रहत नहीं ओकरा का अगोरत रहत नहीं आ मस लहसुन चर गइली सब बकरी की ना बकरी चर गइली से लहसुन अरे हम अभी हाला है औरते में तले बकरी में पड़ गइल ई सब मेहरारू के वजह से होता ठीक बना सब के घर ही में अझुराई रहत खेलवाड़िया अपन 5 बीघा 10 बीघा बोल लेती सब में छोड़ देती सब गाय भैंस बकरा बकरी वो चरती सब ओकर बकरियो चरती सब हमारे का लौकत हटे हां इतना मर के आदमी बोवा हटे बिरवाई लगावत है तू करत हटे खिया पिए खातिन के हां एने घरे आ जाइल आदमी ओने बहरी आ जाइले बड़ी छीनर लोग एने घर के लोग बेच के खातिया ओने लोग लूट के खाता ठीक है न बा आफत भी पता गल बा का हमारा ऊपर आई नहीं ये खेलवाड़िया आइल बिया है के बेरी त काता ना एथु रहे केहू का जानत रहे कि जी बच्चा टक्का करे रोज माजा मारे जेहन चट्टी पावनी गिर के अपन दिमागवा चेंज कर ली मोटरसाइकिल से गिरल कि आज लोग दिमाग पगलाइल त पगलाइले रह होखेला कि आदमी ओही के चलते तो ओकरे तो सुधर जाला लेकिन एकर जीव चटका कोइल कहां छूटला जुले हैं छूटबे ना बर्बाद त कर देले बिया आ करवा के धइले बिया आ चलतन त यानी के खाए भर देता नी कि नाही बताओ होता तो कितना दिन के बाद हमरा कैसे चाउर मिलल कितना गुर बा का समस्या न होती हमार कौन मतलब हम देखले से खाइबो कोची खाई समोची में निकाल समोसा खाई समोसा की न मोरी खाई ई का हो तनी पकड़ ना है हम का खाती हम डाला ना भगल उफेले तो बेचे खाती का चाउर हट तुम के बसई तरान तो है तुम तराई के तो भकार के हो कमीनी भतार कौन हो आज तक से भतारे ना मिला हमरा के तो होय का हो राड हो गल भाई का मांग में सजइले बड़ी त तू सजाई तब मोलत बाटे कहां बा बाहर बने कमान कौन हाउ हाउ मुचिया ला रहतई हम मार दे छू दे लुताई धसा धर जल्दी धर तो खाना वाला कुछ ना मिली फेंक देबो तो हम यही से मारो सुपर से मारो जल्दी धरे में कितना सुगर बाबू चाची चल पोलावा मत और जा लेके तो गई हम जाए हम ना जाए रोडे पर आवली बुढ़ी मम्मी जी बतावा हो भेज दे तरीसा यही खातिर त पैदा कर तरीसा है बतावा है धान सुरुक के आ बेच के ले जाके कर यहानी का बेटा बेटी दुकान पर किन खाता रस हमारे लौका ताटे सब दुनिया सुधर जाए लेकिन ये डेरा पर के मर्द मेहरारू ना सुधर सके न स खाली जन्मैला के स्वार्थी बाड़न स बेटा बेटी जन्मा दो हनी के शिक्षा न दो पढ़ाई लिखाई के मत भेज हैं इतना गरियावा तनी लेकिन यानी के खोपड़ी में ढुकते नहीं खे है मल धान है शुरू की कहाई झोरा ले ला तरी सा है झोरा लेके आ शुरू के नहीं रहते त जा के दुकानी पर बेचा तरी सा खा तरी सा अपन बापे भाई के करे जा खा सब बेच के ना अरे सुनी जी का हो देखो तनी मल है धान है शुरू का गल बाकी ना है इतना आके रात दिन गरिया तन तब डेरा पका में हरारुन के प्रभाव पड़े वाला नहीं के खिलाड़ियन के खाली बियाह के जाना तरी से बियाह के छोड़ दे तरी जी का के कहतनी अच्छा ई बता हे जे त लौकता घर में बेचती त लौकता के घर में का बेचता उहे देखी फिर एक सुपा चाउर लेके गइल बिया एक सुपा चाउर ले गइल बिया कहत कि रानी में उतर मार के गइल एक मुका आंख पर लौकत ना रहल कुछ देर ले हमरा चलो तनी घर में ढुका तनी देखा तनी चाउर निकलल होई ना तिनकर हम समोसा है बड़ा खियाबा दे घर के कोठली के जन ताला लगल रहनी न तूर देले बिया ईटा से आ म छिटाइल बा नीचे चाउरौरी और लेके गइल बिया अब बोली त हम का करी आ कहती तोरा भतार के ह तोर भतार के कहती हम तो ओकर भतार के ह उ बिया के लेके आइल बिया अपन नजर से भतार के तोर कहती हम भतार त मर गइल बा और भतार कहां बताई त उ जब से हर जाइए एतु भइल ना तब से ओकर दिमाग के खत्म हो गई दिमाग ओकर चल पहले चल ओकर पाही लगा बताली चल
कौनो नहीं सरानी भटका छिया पड़ी। अब खाए में मजा आई। राणा लोग जानते कि हम कुछ कर ही ना सके। देखा जा सनमुनसा ला दिले बानी चटनी। अरे रानी ना दिलस का 8 खाइनी वाला में चटनी आइल बा। आजकल के मॉडल फैशन बहू हमका मजा आ गया। फट सना खुल गई लटे। एकर माई के रानी चावल बेच के लिए आइल बनी सनमुनसा किन के। एकर माई के कैसन चूहिया बनैले बैसा रे। बताओ बुदा तो हिने तो लिया के खाली सा मुआ तो सोच काट न मोटाइल बस रानी दुन्नु का दुन्नु। हई के मरी तेरे आवाज हवे ना ठीक हो। आ खा लो। ना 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 तू खा तू अपन घर से हमरा घर कहां आइल बारू? आ मारा लाता सके मल भात जतरा खलबड़ू फेंक देबू। आ कच्ची लेवे आइल बारू बतावा अपन घर जा ला के। माने निमन साउर सिखतारू कहां केवन लिया के देला समोसा रे तो के डांसर ऊ का होला? का भौजी डांसर माने जाने डांसर माने का होला? ए राम होय के कोइले ए राम चटनी ह होय का हो अरे भैया रे दो ये हेता ना समोसा छोड़ा बुकेला त करवा दे। अबे करे तो छोड़ दे तो मार दे फाड़ दे। दे पहले पूछ त उ लिया लिया कहां से ले पहले बताओ कहां से हाय बेच के होय का छी होला ना के बेके उजर होला। देखी हट देखा तै ना कि चाउर बेच के लिए आइल बिया। देखा हम हेरे से मार दे बिया। हट इतना चटोर हो गेल बे के ला शरम नहीं खे। दोनों से रानी बैठ गइल बैसा रे। अगर तू चाहते कि तोरा हम ना डसी बे चुपचाप रे। दे रे हमरा के समोसा कहां समोसा ओ लेके ना गेली बूढ़ी। अरे बाप रे रानी रे कहत नहीं कि छोड़ दे तो समझत नहीं के। ओ नहीं तो कितना अपन माई के माथ के पैदा भइल एकर मतलब कि चाउर तब निकल ले बाड़ी ना रे कोठली में गिरल रहल त का कहती हती वन कहतिया हम समझे नहीं एकर भाषा भतो बनल त कहले हती वाला हतना चाही। तो उनके दोनों चबाइन मौसम के ना खा देबू सब। आवा ये बहनी को हां ही भर के पागल सन की बिया लेकिन खाए पिए खातिर के नहीं। यही से तो देही पर रोहानी ने खा चढ़ छछाई रहती है जब न तब वो कोठली में ताला मार अभी कभी ताला मार जा। आलू पर से बेचले रहे आलू हां 1.5 किलो आलू लेके बेचले रहते एगो बिस्कुट दे रहल रहन। दुकानिया वाला दोगला नहीं खस जान तो से पगलेट बिया तेकरा के लूट लेत रहन। हां त दूसरा के चाहबे ना करे कि घर उजर जा आ जातन त 4 गो नहुन लोग के सुनावत तनी ई समोसा इनकरी पे कहना रे एती बाटे त जातन त इनकरा के देतनी खाए भर के पगलेट सन की बिया आवत त का जरूरत बा हमरा के खबर ना पहुंचैती जा। हां घर हमर बिगाड़े पर लाग गइल बड़ जे एकदम सने सब तू करेले बड़ बूढ़ी कपड़े पर चढ़ो तो की नहीं खे ओकरा बुझा त ओकरा का ना बुझल ओकरा सब बुझाला चलाकी नहीं है एक नंबर के। बाप रे बाप बताओ हाथा ना समोसा लेके बैठ रहल जाए अकेले खाए। हैं ऐसन तो हम केहू के पतो है ना देखनी रे। हैं एकरी में ना कुछ के एथु नहीं खे लेकिन होई कहाँ से मत्ती आ गइल है भगवान जब सोचले ना रही। हैं और तो मान ल कि कहीं शिकायतो करी तो ओकर महतारी है ना कही कि खैला पियला खातिर शिकायत करतरी। पहले तो निमर रहे हमार बेटी अब न जाके ऐसन भइल बिया त अपन लुफुत बाई मुआले पर जाई वही के एथु सने भइल बिया न त केहू के बेटी पर तो भारी थोड़े ना होके रिश्ता। ठीक बात दे तनी खाए पिए के बता अपन घर से खाओ सा ए मम्मी जी लिख के ह ओकर माई फोन कइले बड़ी आ काइन काका कहले बिया बुराई देखी तो। हेलो नमस्ते जी। अरे ई बताई कि मने खाए पिए के माना बा हमारे घर में अब चाउर बेच के आलू दाल बेच के तब मने ई कौन पतो है के लूर लक्षण होवे कि घर के रहबे ना करे मलकार आदमी आ तू कुछ बेचबू घर में से तो हम तो कहते बनी कि पहले ठीक रहलिए जब से घाही भइल गाड़ी से तब से दिमाग में चोट लागल तबे से एगने करे लागल तो ठीक बा हम ओ खातिर ठीक बा जो भी करतिया आदमी सहते ना बाटे लेकिन अभी कहाँ से ढंग सीख लिया चाउर गेहूँ बेचे के। आज तक चाउर गेहूँ बेचते कल दिन गहना गुड़िया बेची दे परसों दिन कुछ और ही बेची दे आज देवे खातिर न। हाँ तो ले जाके 6 महीना रखी अपना की है
हमारी बस के बात नहीं खे हम मर जाई जहाँ 2 बरिस जिए के जहाँ हम 6 महीना में मरे वाला बानी ना तो ले जाई अगर हमके जिंदा देखल चाहता नहीं तो भल से खोरा के पहुँचा दे भल से देवे कर रही पैसा रुपया हम पहुँचाइम लेकिन ले जाई 6 महीना रखी दवाई करा के ले आई ना से दवाई के तब भेजे लोग ले जाके दिमाग बढ़िया से चेक कराई जा हां नहीं तो पैसा लगा के ठीक करके तब जाके भेजे चली ठीक बा और सब ठीक बा ना ठीक बाटे नमस्कार चली खेतम काहे कर बैठ माई ओठ के बोलतिया कहले भी दुखानु कि पहले निमन रहे हमर बेटी ऐसन कोनो बात ना रहे रो खइला खाती बोलतनी भइल बानी माने हम आता ना तू भइल बानी बुझा त मुंह त लाद के ले जेम का घरवा के गेहूं चौरा चली चली ठंडा लागता सांझ के बेरा बोल बजे अरे का करबू कुफुत के मारे हमर घर में जाए के मन करत ओइ उहर देखनी त हमर आके ने तू भइनी के बतावे आज त निमन बना दे रहे तो गहना गुड़िया बेच देले रहे तो बेचिए दी देखान ताला बतावा हो दादा इतनी चावल खाती इतनी समोसा खाती छिनारी हमरा के खूब मारत ऐसे करे आवत ऐसे एकरा से नीमा अपन गाय जाए बाप मामी हमरा कितना गिन के खियावेले हमरा अरे कहां ना रह बेग लेके जात रू कहां जात रू ए राड़ो ता घर हम ना रह का को खड़ लो बाबा अरे जिया त हमारी मर्दा का राणो कइले बाड़ी रे हमारी मर्दा नियर बाटे एगो सनमुनसा खाती हमरा के तरसा देलो जब मार लो जनो ना कहली तोरी माई से त कैसे सुधारबी कहां जात रू कहां में हम जनिया त नहीं त कहे का दुख सुख उनकरा से बतियावे लागली हवी उ नहीं की जानते कि पेट में पैठ के बतियावे वाली है ये ना के बात ओने करे वाली है तो माई तो रानी बहुत काट हम ना रह घर में जा हम त चाहते रहनी हमी एगो अपन तू छोड़ावे खाती के तारा के रोकत रहनी है जा 6 महीना तार माई राखी न त उहो थीरा जे तार माई हो या तू थिरा जेबू तार काता ना दिमाग तू हो भइल बा वो जा कुल मेमोरी